पेट्रोल अउ डीजल के दाम म वृद्धि होए ल लेके केंद्र के सरकार के खिलाफ पामगढ़ ब्लॉक के कांग्रेस पार्टी ह धरना प्रदर्शन करिस अउ मोदी सरकार के खिलाफ जमके नारा लगाइन। हमन प्रदेश कांग्रेस कमेटी के निर्देश और जिला कांग्रेस कमेटी के मार्गदर्शन म पामगढ़ ब्लॉक कांग्रेस कमेटी के जम्मो कार्यकर्ता मन मिलजुल करके केंद्र के मोदी सरकार के तानाशाहीपूर्ण रवैया और ओकर जो क्रूरतापूर्वक लगातार पेट्रोल डीजल के मूल्य म वृद्धि करत हवय, एकर विरोध म आज हमन धरना प्रदर्शन के आयोजन करे हवन। और ये उपलक्ष्य म आज हमर बीच म एक ठन मोटरसाइकिल हे, जे अपन चारा नहीं भर पात हे, अपन पेट म पेट्रोल डीजल नहीं भर पात हवय, मोदी जी के तानाशाही से तंग आकर के आत्महत्या करे हे, जेकर शव आज आपके सबके बीच म पड़े हवय। हमन आज मोटरसाइकिल के शव यात्रा निकालत हवन और जम्मो कार्यकर्ता मोदी सरकार से मांग करत हन कि कम से कम गरीब आदमी मन के सुध लेवय, ध्यान देवय, अत्याचार बंद करे, उद्योगपति मन के समर्थन देना बंद करे। सरकार से बढ़ती हुई डीजल और पेट्रोल के दामों में अब की बार पेट्रोल की कीमत 80 पार। ये है मोदी सरकार, जिसके विरोध में हम सब कांग्रेस के नेतृत्व में, आदरणीय ब्लॉक कांग्रेस कमेटी के तत्वाधान में हम सब लोगों ने यहाँ पर एक रैली निकालकर